मोला ना एक बात समझ में नहीं आए कि लोग बाग मन अपन ब्रेकअप के बाद सैड स्टेटस अपन एक्स ला भुलाए बर लगाथे या नवा सेटिंग पटाए बर। टूरी मन ह एक कन मेकअप करके का वीडियो कॉलिंग में आ जथे, तुमन सब झन ला दिख जथे, लेकिन उही वीडियो कॉलिंग के टूरा मन ह स्क्रीन रिकॉर्डिंग करके व्हाट्सएप के स्टेटस अउ स्टोरी में डालथे, तेला कोनो नहीं देखो। रोगहा हो। कुछ टूरा मन के बस चले ना, त ओमन तो लड़की मन के रोए वाला वीडियो में भी ऐसे कमेंट कर दे, "वाओ, नाइस आंसू, वंडरफुल टपकती नाक, वाह वाह यार, क्या रोती हो तुम।" जिनको ये जोक नहीं समझा ना, जाके पोगो देखो तुम लोग। हाँ। संगवारी हो, अगर तुमन ला तुहर दोस्त के मोबाइल के पासवर्ड पता हे, त जल्दी से ओकर इंस्टाग्राम में जाओ अउ मोला फॉलो कर दो। चलिए ना, पकड़ मेरे को, जानता नहीं है ये। संगवारी हो, ये दुनिया में ना सबसे ज्यादा ईमानदार व्यक्ति उही हरे, जेन ह मटर ला छील के ओकर दाना ला सिर्फ अउ सिर्फ बर्तन म डालथे। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा।